गोड़ लगन सब गोटे का। हमर नाम है सृजनानंद और आइ हम सब बात करबे कैलाश सत्यार्थी के बारे में। तो कैलाश सत्यार्थी के जन्म भेल रहे 11 जनवरी 1954 में मध्य प्रदेश के विदिशा नामक जिला में। उनकर पप्पा एक पुलिस अधिकारी रहथिन। बचपन में उनका नाम कैलाश शर्मा रहे। एक दिन दयानंद सरस्वती के लिखल किताब सत्यार्थ प्रकाश पढ़लखिन। ई किताब से इतने प्रभावित भ गेलखिन जे ओ अपन नाम से शर्मा हटा के सत्यार्थी लगा लेलखिन। बचपने से वो पढ़ाई लिखाई में बहुत तेज और समाज के प्रति बहुत लगाव रखते रहते। हमारा सबके एकटा बतबे कि ओ केने रहते जहन वो बचपन में 11 साल के रहथिन और उनकर गर्मी छुट्टी चलत रहे तो हन वो देखलखिन कि बच्चा सबके जिनका जकरा सबके पढ़े के मोन रहे लेकिन वो सब एते पाई नहीं रहे जे किताब कीन सके। तो वो अपन दोस्त सबके साथ मिलकर किछ किताब इकट्ठा केलखिन जे उनका दोस्त सब एग्जाम सब ऑलरेडी पास कर लेने रहथिन और जो किताब सब अब एक्स्ट्रा रहे तो वो सब कलेक्ट कऽ के ओकरा सबके देलखिन। तो बचपने से उनका समाज ले काज कऽ के बहुत खुशी होइत रहे। तो क्या कि पढ़ाई में वो बहुत तेज रहथिन तो बड़का भेला के बाद उनका इलेक्ट्रॉनिक इंजीनियर के नौकरियों भेलै लेकिन वो नौकरी समाज के प्रति लगाव के वजह से छोड़ देलखिन। सन 1980 में वो बचपन बचाओ आंदोलन के स्थापना केलखिन। वो बाल मजदूरी, कुपोषण और बाल शिक्षा के बहुत विरोध केने छथिन। अइले हुनका 2014 में नोबेल पीस प्राइज नोबेल शांति पुरस्कार से सम्मानित कयल गेल रहे। जहन हमरा जब नोबेल पीस प्राइज या कोनो नोबेल प्राइज से सम्मानित कयल जाए तो मोस्टली हम सब वो प्राइज ककरो साथ शेयर करे छी। ककरो जे सम्मानित कयल जाए तो हम सब शेयर करे छी। बहुत लोग 3 लोग के भेटै छै, कखनो 2 लोग के भेटै छै, कखनो 1 लोग के भेटै छै। तो हिनका 2 लोग से भेटल रहे, इनका और पाकिस्तान का मलाला यूसुफजाई के साथ इनका नोबेल प्राइज भेटल रहे। तो यह रहा कैलाश सत्यार्थी की कहानी। आशा है यहाँ सबको वीडियो नीक लागल हुआ। धन्यवाद।